बता माल कहाँ छुपे बारे ना तो मार के तो नाक में से खून गिरा दे। मुंह में से खून निकाल या गाने में से खून निकाल ना बताई। ना बतेबे क्या फड़ा से रिकॉर्ड। अरे तो मर गइल। अरे कर गांव फट गइल भगसट का जाने का भगवान किस्मत सुनेले बारे। एगो बहिर बा एगो आन्हर बा। का जाने का दिन भर अपने में सुनेलन स बतियावेलन स इनी के दुनो साला दोगला हवन स। हई आन्हरा तो सारा आरु सबसे बड़का दोगला है। अरे ते दोगला बड़ीस रे ते दोगला काहे मारतीस रे? मारम ना रे आन्हरा। हम ते काहे मारतीस? अरे टोनिया सिर पर जोर से मत मार। अरे हम तोरा के ना मरनी विदा के मरनी हां। देख बात के गाड़ी मर जाते है के काट के दार के तो टंकी मत कर हम विदा के मरनी हां। साला फिर बोला था साला लाज रे के समझाते छोड़ छोड़ सारा आन्हरा बौरा अवस्था रे खाली लौकेला ना आनर नहीं हम ठीक बा। ते आनर बाड़ा तोर घर वाला सब आनर करे बहिर वाला कान से सुनाएगा ना हमरा खाली दिखात नहीं के आनर नहीं हम। बाइक के गाड़ी दे देखो बर्दाश्त नहीं होता अब घर छोड़ो ना छोड़ छोड़ रे छोड़ छोड़ तोरा के गाड़ी ना देवत रहे। देख औकात में मत छोड़ साला गाड़ी दे देता रो छोड़ रो मरले आ साला ई ना सुधरिया। केने बा? अरे बाप रे बाप रे केने बा? साला मरले बा हमरा केने बा? केने बा? केने बा? केने बा? दे साला करे मरले आनो सरवा के ठीक कइले साला के ठीक कइले हमार के आधार कार्ड तोर गंजी में अगर एगो फोटो लागी छोड़ याना रे के चल ऐसे चल साला आना रे लखो रे। अरे जो ऊपर वाला दुगो पैर देले बड़ा नंबर चल जाई भाग ऐसे। अरे ए राजुआ अभी दो। अरे साला साल मरल बारे देख ले समझा दे फिर गरिया में तो गाना फाड़ दे देखो को खाली गरिया इला का फेर मेरा तो चल चिल्लाता साला बोलावा चल रे राजू। अरे साला जिंदा सांप रे अजगर हका रे। अरे काला काला बीक उगिल तो रे जल्दी आ रे पकड़ ले पानी। ए कौन ची पकड़ रे ई अजगर ना है रे ई तो आदमी मरल है रे। इहे मरल सका मार साला मार एकर मार के गाने फाड़ दे साले के। अरे अनहरा एकर सीना दाब एकर सांस चलता। रुक जा विदा रुक जो एकर सीना दाबती रुक अरे क्या दबाता रहा है सीना है दबा साले अनहरा। क्या नाम हो क्या करो? हमारे पास टाइम बहुत कम बा। हाँ बगही के हाँ स्कूल में लाइटिंग में हाँ 50 करोड़ हाँ रुपया जिंदगी भर के कमाई हाँ ओ जे बा। रुक उठ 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 आज साला ई कहाँ कुछ बोलला सही तो सही मुंह चला के। हां तोरा लाड़ सुनाई बहिर बला है तोरा घंटा सुनाई देता। तोरे बाप ह हमार काहे के बाप ह? तोरा के आज ना मुंह आई देलु ना तो तू बतइबे। देख गाड़ी देता है समझा दे। ना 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 छोड़ दे दूसरा मैटर बा। हमके लागता ई सच बोलता। पागल है उसका रे पैखाना में के पैसा रखी रे? मरते वक्त आदमी सच बोलेला। सब ते धमाल फिल्म नहीं खींच देखले बनी खाली डायलॉग बोल रहा खाली अनहरा अनहरा नजर आवेला सब काला काला ए जो तो अनहारे नजर आवत रे काला काला खाली। तो करिया करिया नजर ना आई तो गोर गोर ना जाए तो अपन घर बने रे। अभी तो अनहर मत बोली हमरा के अनहर नहीं रे खाली लौकेला ना हमरा अनहर मत बोलिए। ते आनहर बारे तो तोरा के आनहर ना कहीं हाउ ई बहिर बा एकरा के बहिरा कहे नी कुछ बोल। अरे साला कतना गंदा गंदा बात बतियाव तोर सर रे। हमारा लागता कि वो सच बोलता। सुन एगो काम कर लिया देखे में का बा चल देख के जल्दी। लेकिन सबसे पहले हम देखो
हाँ हाँ चल ना ना तहे देखिए चल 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 देख ये हाँ बगही के हाई स्कूल कैसन बड़ा स्कूल टाटी झोपड़ी मरई कैसन स्कूल होला सब अंधेरा अंधेरा नजर आवता रे खाली टाटी झोपड़ी मरई बा अरे साला ई थाना थोड़ी आ रे साला हाई स्कूल में रे साला जौन जौन मन में तू बोलत रहता रे अरे साला एगो अरे ही रे साला दुन्नो बराए बरमसा ए चल चल अरे खाना रहते हैं चल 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 देख ये है इज्जत घर यही में 50 करोड़ रुपया बा रे तो उनके इज्जत घर खोए तर सो के लैट्रिन खोजसो लैट्रिन खोजे सो अरे साला रे इज्जते घर के लैट्रिन कहल जाला रे ओ देख दुनिया दे देबा खोल ई का खोलत रे तोरा के गेट खोले के कनिया पैंट खोले के ना तो तेही ने कहत रे खोल गेट खोल अरे साला तो साफ साफ बोले के ना चाहिए रे ते तो साला कोनो कामे करना रजुआ ते खोल अब हट हम ना तुरंत देवा तुनी के थोड़ा सा तूड़े के थोड़े बा खोले के बा दुनो बकलोला बारस हम ये खोलत नहीं अरे का भइले साला हुचका तरसो हम हुचका